भैया हम गायक सुमित सिंह रउआ सबके गोड़ छू के गोड़ लागतानी। जिला परिषद क्षेत्र संख्या 8 से फुलवरिया के समस्त जनता जनार्दन के अभिषेक कुमार सिंह जी के तरफ से रउआ सबके हार्दिक शुभकामना बा। ये भैया अब की बार अभिषेक कुमार सिंह जी के जिला परिषद बनाओ बा। ये भैया जिला परिषद अभिषेक भैया के मिली अरे अबे बुझाता गाँव के विकास होई। जिला परिषद अभिषेक भैया के मिली तोड़े वाला कमनो रसड़ी तोड़ नइखे चाची तोड़े वाला कमनो रसड़ी तोड़ नइखे हमार वादा बाटे केहू इनकर जोड़ नइखे हमार वादा बाटे केहू इनकर जोड़ नइखे। सबका साथ सबका विकास क्षेत्र संख्या 8 से कर्मठ योग शिक्षित जुझारू नेक दिल प्रत्याशी भैया अभिषेक कुमार सिंह जी। जी हाँ, गरीबों का साथी, हम सबका भाई, आप सबका बेटा। जी हाँ, तो ध्यान दी, ना भूले के बा ना भूलाए के बा। अभिषेक कुमार भैया के अब की बार जिला परिषद बनावे के बा। तो जी हाँ, ध्यान दी। गली गली सोर बाटे वोट सब देता हो गरीबवन के मदद करी है बन के बेटा हो तो बनी के मसीहा लड़ाई करी है सारा जनता के हरदम भलाई करी है दिलवा के साथ बाड़े कहतानी सोच हो करी का बड़ाई कौन ओढ़ नइखे हमार वादा बाटे केहू इनकर जोड़ नइखे हमार वादा बाटे केहू इनकर जोड़ नइखे। पैसा नहीं दिल की सुने, नेता नहीं बेटा चुने। आप करे समर्थन, हम करेंगे परिवर्तन। विकास भी, इनाम भी और गरीबों का सम्मान भी। क्षेत्र संख्या 8 से कर्मठ योग शिक्षित जुझारू नेक दिल प्रत्याशी भैया अभिषेक कुमार सिंह जी। सभा से निमन बाड़े अभिषेक भैया जनता के ही है बनी है नाम के भैया मरी अमरी सतीन दल सुन हो सुमिति नहीं के अभी चुन हो फुलवरिया में चर्चा बाबे चारू रहो मन के करे जाबा कठोर नहीं के हमार वादा बट केहू इनकर जोड़ नइखे हमार वादा बट केहू इनकर जोड़ नइखे। जिला परिषद अभिषेक भैया के मिली जिला परिषद अभिषेक भैया के मिली तोड़े वाला कमनो रसड़ी तोड़ नइखे तोड़े वाला कमनो रसड़ी तोड़ नइखे हमार वादा बट केहू इनकर जोड़ नइखे हमार वादा बट केहू भैया के जोड़ नइखे। देहाती स्टूडियो साखे बाजार 9523 156 145।